कस रे कोटवार? हाँ। ते अभी हमर गांव में कइसे कइसे हांका पारे हस, कइसे मुनियादी करे हस? त कब ले भैरा हो गे जी? ये? त ते नी सुने हस? अरे पहिली हांका कइसे पारे हस? अच्छा, पहिली हांका ला। हाँ। अरे भई, जेकर जादा लोग लइका हे। हाँ, हाँ। ते मन ऑपरेशन में जात जाहू। बने बात हे। बढ़िया हे। अउ लइका होय चालू। ए! कस रे कोतवाल? हाँ। मैं तोला पूछथों, तुम्हर घर कोतवालिन हवे? हाँ। अब एक बात के बात हे, ओकर ऑपरेशन हो गे। हाँ। अउ 2 साल में फेर नोनी बाबू हे। हे! अरे वइसन बात नो हे ना। त कइसन हे? मान लो बात कोन ला कहाँ? ये दे लइका मन ला कही। मान लो दे। वो दे मुड़ी म गमछा बांध बांध के बइठे हे। हाँ, हाँ। अच्छा, वो जवान मन हा? जवान मन गा। हाँ, हाँ। अउ उकर शादी ल पउर साल कर दे हन। हो गे। हाँ। त उकरो ल बंद कर देबे। ए! उकर ला बंद करबे त मार नी खाबे। त उकर ह चालू हे। अइसे कहे रे? त। अउ दूसरइया हांका ल कइसे पारे? अरे भाई, हमारे गांव में मंद दारू बेचना बनाना सख्त मना है। बिल्कुल वाजिब बात हे। बिल्कुल बंद हे। पीना। मैं तोला पूछथों पटेल। हाँ। तोला पूछथों सरपंच। बोल जी। अरे भाई, कोई डौंडी ल पी के आगे। हाँ। कोई लो बालोद डहन ले पी के आगे। तेल ते का करबे, मैं का करबे? नहीं, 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 नहीं। सही बात हे। तो सही बोले कोतवाल। हम सही सही बोलथन। महूं गांव पटेल हूं। हाँ। खोर गली में घूमत रथों, बइठत उठत रथों। हाँ। महूं देखथों। कतरो मना करेन तब ले गांव में मिले नहीं। मिले, मिले। बहिर गांव पी के आ जाथे। हाँ। अउ वही तो सोझ बाय रहे नहीं। रहे नहीं। ओकर कर झगरा करही, ओकर लड़ई करही, ओकर मारी के मारा करही। काड़ी को चक। हे? त ये गांव हित के लिए अच्छा बात नहीं। नहीं, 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 नहीं। सरपंच। हाँ। हमार गांव में इसे कड़ा शासन करो। बिल्कुल, बिल्कुल सही बात हे। कम से कम कस के दंड बोड़ी रखो। हाँ, तभे सुधरही। मैं